राम राम जी सबने, स्वागत है आपका हमारे लॉन्ग ब्लॉग में। तो आज हम जाण लाग रहे हैं शादी में। हम दिखावांगे थमने हमारे शादी में के के रस्म होया करे और क्यूकर होया करे शादी। सही बैठ जा। के लगे? हम पहुंच गए शादी में। मैं ताई और ते मिली तो पंडित जी ने भी इतने मेंढा बांधण की तैयारी कर ली और लुगाई भी सारी आ गई थी गीत गाण खातर। म्हारे मेंढे पे गीत गा कर लुगाई सारे बड्डे छोटे परिवार के माणस बैठ के पंडित मंत्र बोलेगा, सारयां के धागे बंधेंगे अर छोरे तै जनेऊ दिया जा कर आड़े अर पंडित बांधेगा कांगणा। इसके बाद पंडित छोरे तै पोटली दे देगा, जो बनड़ा बन रहा है, वो सारयां पे लुगाइयां पे सगुन मांग के ल्याओगा। उसके बाद कांसी जी पढ़ने जावेगा बनड़ा। इस बात की रस्म होया करे म्हारे। हमने भी फेर सारियां ने बारी बारी सगुन घाल दिया। सब्सक्राइब करो और शेयर करो। मेंढा बंध्या पाछे फेर चढ़्या करे भाती पाटड़े पे बाहण के। आड़े परात में 5 किलो चौल धर के लाडुआं के जोड़े अर गुड़ की भेली, उसते भाती मिणे जावे हैं। अपने लत्ते का पल्ला लेके और दूध बिलोण का नेता लेके उस गेली भाती मिणा करें। नंबर वाइज सारे भाई भतीजे आगे, सारे मिण दिए। बड़भाती थोड़े से लेट हो रहे थे, तो मेरी ताई की तो उठण की हिम्मत थी नी, बीमार हो रही है। बड़भातियां ने तो बेचारा ने लोटी लोटी कई माला घाली ताई के। भाती लिया पाछे कर लिया हमने चाक पूजण की तैयारी। एक टोकरे में सूट, अनाज और चाक की पत्तल धर ली, तो सारी लुगाई तैयार होके चाल पड़ी चाक पूजण। हम पहुंच गए कुम्हारा, कर लागे चाक की पूजा करण। मटकी ते सोने की टूम पहरा के या बहू बिठा ल्याई भीतर ते मटकी, और चाल पड़ी दोगड़ लेके, या मेंढे तले तारणी है। आंदी आणा फेर गाया हमने यू गीत, किस रूत बोले कोकले, किस रूत बोले मोर। इसके बाद हमने सारी जणियां ने करया जम के डांस। इतने चाक पूज के नाच कूद के आए तो खाणा भी तैयार हो गया। फेर हमने मिलके खाणा खाया, सारे खाणा खाण लाग रहे थे। फेर मिलगी मन्ने भारती तो बोली, "मामी, आज तो मन्ने भी ब्लॉग में ले लिए।" उसके बाद खाए हमने गोलगप्पे। इतने में कर ली बनड़े के तेल तारण की तैयारी। लुगाई गाण लागी गीत, हम सारी जणी बैठ के। नहाया पाछे छोरा आ गया पाटड़े पर, यू मामा ने तारणा पड़या करे। अर ये जो सिराई है जिसमें तेल चढ़े, वे मामा ने पां गेली फोड़नी पड़या करे, जिब बनड़े ने गोदी ठावे। तैयार होके सारे हम बाट में बैठे हैं, बनड़ा कोड बरसी तैयार होके फोटो खिंचवाण लागे। नहा धो के बनड़ा हो गया तैयार, फेर हमने सगुन दे दे के सारे ने बनड़ा गेले फोटो खिंचवा लिए। फेर करे हमने घुड़चढ़ी पे डांस। ल्यो जी, रात के बज गए हैं 11, इब आए हम घर पे शादी में तै। फिर हो गया अगला दिन, सुबह सुबह आगी मेरी जिठाणी म्हारे तै मिलण, जुणसी शादी में आ री थी। निर्मला बोली, "मैं तो थमने फोन में देख ल्यूं, के के सब्जी बो रहे हो, गां अर बाछड़े सब कुछ।" हमने जाणा है बरात में, तो हम हो लिए बरात खातर तैयार। कल शादी थी, आज बरात लेके जावांगे। यो है मेरा फाइनल लुक, कमेंट में बताइयो मैं किसी लागी। फेर हम सारी जणी इकट्ठी होकर अड्डे पै आगे बरात चढ़ाण। बरात चढ़ांदे आणा भी डांस जरूरी हो, तो हमने सारियां ने मिलकर करया डांस। फेर हमने थोड़ा सा नचाया कमलजीत को, न्यू कह देगा, "मेरा है ब्याह, मन्ने कोई कोनी नचांदा।" थोड़े से ठुमके फेर इसने भी मारे। यू काम होंदे होंदे भाई की भी कार सज के आगी। गाड़ी में बैठण तै पहले एक रस्म होया करे, माँ अपणे बेटे तै दूध प्यावेगी। इस रस्म का मतलब हो कि बेटा मेरा दूध ना ले जाके आइए। बैठ के गाड़ी में फेर सारी बरात चाल पड़ी। गेट के भीतर बड़दे ही तो मन्ने न्यू देख्या, कदे मैं एकली आ गई हूँ, आड़े तो कोई भी नहीं दिखदा। फेर भीतर जाके देख्या तो पूरी चहल पहल हो रही है, सारे जणे आ रहे हैं। बहुत हल्का फुल्का खाणा लेके फेर करण लागे छोरे की सगाई। उसके बाद आपने बेरा होगा के करया होगा, हमने करया डांस। ब्याह में तो यू ए काम चाले, नाचणा अर खाणा। हम थे बरात में तो मिल्लार ने घरां करया खोड़िया। खोड़िए पे गाणे हुए पांच बनड़े, पांच बनड़ी, अर ननद पहरावेगी सारी भाभियां तै चूड़ी। अर म्हारे पैंडे में बोकड़ा बोल्या करे, अर छात पे चढ़ के कोल बोल्या करे। आपस में लुगाई एक दूसरी तै सिटणे दिया करे। फेर बांट दी सारियां तै मिठाई। खोड़िया गा के फेर मेरी नणद आगी बार चित्तण, सारे परिवार आळ्यां के बार चित्ते। लाल गेरू घोळ के बार चित्त्या करे अर सगुन दिया करे फेर छोरी तै। आड़े खोड़ी आळा निमट गया तो ओड़े भी जयमाला का टाइम हो गया। दूल्हा दुल्हन की जयमाला होगी, सारयां ने फूल बरसा दिए। फेर आ गए हम फेरयां पे। हाँ जी मैम, देखना इधर। लक्ष्मी दूसरे भाई, दूसरे। ओम ब्रह्माणि हृदय वाणी वीणा पूजितादिगम। पैसे दे दो जी एक बारी। मंगलम। कृपया हाथ रख लो। फेर हो गया खाणा तैयार, दूल्हा दुल्हन खाणा खा के थापे अर जुहारी की रस्म पे चाल पड़े। हम आगे घरां। खाणा भी जमा घणा बढ़िया बण रहा था, सारे तारीफ करदे जावे थे खाणे की। 11:30 बजे बारात में तै तो जिब के लाग रहे हैं व्लॉग एडिट करण, तो ही बज गए 2:30 रात के। जितनी बची कुची रस्म रह रही है, वह काल शॉर्ट्स में गेरांगे। सांटी का खेल, कांगणा खेलणा और देई धाम धोकणे। पूरा 2 दिन का ब्याह 10 मिनट में दिखा दिया। पसंद आए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दियो, अपने दोस्तां धोरे भेज दियो। ब्याह में नाचण कूदण में बहुत मजे आए। सब तै बड़ी बात तो या है, ब्याह कति सुख शांति तै निमट गया। और किसी चीज के बारे में वीडियो चाहंदी हो तो कमेंट में बता दियो। तो इसी के साथ मिलते हैं अगले व्लॉग में। राम राम जी।